तो संगवारी हो, आज हमन जात हन छुरा से शनिदेव महाराज के मंदिर दर्शन करे बर, जो काफी चमत्कारिक मंदिर हे। तो हमन देख सकथो, हमन छुरा से निकल चुके हन संगवारी हो, बजरंग चौक पहुंच चुके हन। अब बजरंग चौक से 5 मिनट के सफर हे संगवारी हो, आप मन ला 5 मिनट के सफर तय करके ज्यादा से ज्यादा 2-3 मिनट और समय लगही संगवारी हो। ओकर बाद आप मन ला पहुंचात हन भगवान शनिदेव के महाराज के मंदिर, जहाँ के काफी चमत्कारिक कहानी सुने हन और वहाँ आप मन ला जाके दिखाबो काफी गजब के नजारा। और आप मन ला संगवारी हो ज्यादा से ज्यादा 2 मिनट और इंतजार करे पड़ही और 2 मिनट के बाद आप मन ला दिखा देबो। अब सामने में जो गांव दिखाई पड़त हे वो हरे हरदी गांव, और यही गांव में ही संगवारी हो शनिदेव महाराज के चमत्कारिक मंदिर। आप मन देख सकथो, हमन हरदी गांव पहुंच चुके हन संगवारी हो। हरदी गांव के गली में हमन जावत हन और जस्ट आगे में एक तालाब हे संगवारी हो, तालाब दिखाई पड़त हे और जस्ट तालाब के बाजू में ही शनिदेव महाराज के चमत्कारिक मंदिर हावे। और यहाँ के काफी गजब के नजारा हे, बहुत आदमी से यहाँ के तारीफ सुने हन और यहाँ के मंदिर भी काफी चमत्कार हे, मनोकामना पूर्ण होथे करके बोलथे संगवारी। हरदी शनिदेव मंदिर ये छुरा से लगभग 1 किलोमीटर के आसपास पड़थे गांव ह, और हरदी गांव के नाम हे। और हमन पहुंच चुके हन, यहाँ हे शनिदेव महाराज मंदिर विराजमान हे यहाँ पे। तो हमन आए हन आज शनिदेव महाराज के दर्शन करे बर लइका मन के साथ। देख सकथो, ये हरे रियांशी चंद्राकर मोर बेटी, ये हरे युक्ति चंद्राकर मोर भतीजी, ये हरे मनु चंद्राकर यहू भतीजी हरे, ये हरे चिंकी चंद्राकर यहू भतीजी हरे। ओला देख सकथो, टोपी वाला हरे मोर भतीजा, अर्पित चंद्राकर, वो हरे भांचा। अतका झन आए हन हरदी गार्डन बोलथे, अउ शनिदेव महाराज यहाँ हावे। तो चलो भैया, आओ, हमन जात हन शनिदेव महाराज के दर्शन करे बर। हरदी गांव में शनिदेव मंदिर बने हे, बढ़िया हे, ज्यादा दिन नहीं होथे बने हे का, लेकिन अच्छा पसंद करथे लइका मन यहाँ मंदिर ला। तो देख सकथो भाई, यहाँ गांव के नजारा भी बहुत अच्छा लगत हे, एकदम तालाब हे किनारा में, अउ लइका मन साथ आए हन घूमे बर। तो वीडियो में बने रहो, हमन शनिदेव महाराज के मंदिर जात हन भाई, और वहाँ पहुँच के आप मन ला वहाँ से पूरा लाइव प्रसारण दिखाबो। तो पहुँच चुके हन संगवारी हो शनिदेव महाराज मंदिर के गेट के सामने, और गेट के सामने पहुँच के दिखात हन नजारा वहाँ के, और देख सकथो काफी गजब के नजारा दिखाई पड़त हे। यहाँ बच्चा मन ह अघवा गे हे, और साथ में हरदी गांव के शनिदेव महाराज के मंदिर पहुंच चुके हों। और महाराज के मंदिर पहुंचे के पहली जस्ट गेट में घुसे हन त काफी हरा भरा गार्डन जैसे बनाए गए हे, मस्त। यहाँ पे देख सकथो भाई, हरियाली बहुत अच्छा लगत हे। मंदिर जस्ट पहुंचे के पहली ये हरा भरा नजारा हे, मस्त पेड़ पौधा फूल लगाए गए हे, काफी गजब के दिखाई पड़त हे। देख सकथो लइका मन काफी घूमत हे, मस्त आजू बाजू खेत खलिहान हे भाई, अउ गजब के बनाए हे। ये हरदी मंदिर संगवारी हो, शनिदेव के मंदिर हे, लगभग छुरा से 1 किलो। तो संगवारी हो, पहुंच चुके हन गार्डन में, तो आप मन देख सकथो शनिदेव महाराज के मंदिर आप मन ला दिखाई पड़ही आगे। तो संगवारी हो, शनिदेव महाराज ला कोन नहीं जाने, वो तो शनिदेव महाराज ह न्याय के देवता हरे। नवग्रह में सबसे ज्यादा शक्तिशाली देवता माने गे हे, तो नवग्रह के शनिदेव महाराज ला माने गे हे। और शनिदेव महाराज ह काफी ज्यादा मतलब न्याय के देवता हरे, दंड देथे, मतलब जो बुरा कर्म करथे ओला दंड देथे। तो शनिदेव महाराज के कहानी ह आप मन तो हर कोई सुने होहू, और यही हरे शनिदेव महाराज के मंदिर, आप मन देख सकथो। तो आप मन ला पीछे तरफ तालाब भी बने हे और बेहतरीन लगत हे, देख सकथो बजरंग बली के मंदिर भी ऊपर में, और ये तरफ पूरा क्षेत्र हे पूरा गार्डन के, आप मन देखत हो वीडियो के माध्यम से कतका मजा आथे। तो लइका मन से बात करथन, का कथे यहाँ आके पहली बार का आहे कि नहीं आहे कई बार ले। ये हरे मनु चंद्राकर, बताही आप मन ला के बार आहे और एकर पहली आहे कि नहीं आहे और कैसे लगिस यहाँ के बाद में? के बार आहे रे बता तनु यहाँ? मैं दो-तीन बार आ चुके हूँ ये हरदी मंदिर में। तोला यहाँ आए के बाद कैसे लगत हे? और यहाँ का का देखे हस, काय भगवान की मूर्ति हे, और तोला यहाँ आए के बाद कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे, यहाँ शनिदेव के मूर्ति हे, अउ हनुमान के हे, बस। त लइका कहाथे, यहाँ आ चुके हों, और यहाँ का का के मूर्ति बोलत हों, तो बोलत हे कि शनिदेव महाराज की मूर्ति ऊपर में हे, हनुमान की मूर्ति हे करके। अब पूछथन चिंकी से, चिंकी बताही भाई तुमन ला वीडियो में कि का का भगवान देखे हे, और के बार आ चुके हे, तेला बता। मैं ह यहाँ दो-तीन बार आ चुके हों। यहाँ मोला आके बहुत अच्छा लगत। यहाँ शनिदेव अउ बजरंग बली के मूर्ति हे। यहाँ बहुत हरा भरा नजारा दिखत हे, बहुत ही सुंदर नजारा हे। ये भी बोलत हे यहाँ दो-तीन बार आ चुके हों और हरा भरा नजारा दिखत हे और काफी मजा आथे यहाँ आके कहिके। तो संगवारी हो, लइका मन ह बताइस हे। चल जी, रात के बार आए बताए यहाँ। मैं तो यहाँ आते चढ़थों, काबर कि मोर स्कूल के पास के, मतलब स्कूल के दोस्त मन यहाँ, ओकर मन साथ आते चढ़थों मैं यहाँ। और यहाँ शनि मंदिर हावे, तो हर शनिवार को यहाँ पूजा होथे, मस्त एकदम भव्य आरती होथे, एकदम मस्त पूरा गाँव के आदमी मन आथे। और मैं तो खैर आते चढ़थों अपन दोस्त मन संग यहाँ घूमे बर। तो राज ह बतात हे यहाँ आते रथों कहिके, काबर छुरा से लगे हुए 1 किलोमीटर के दूरी में भाई। तो ये बोलत हे बार बार आते रथों मैं यहाँ, और यहाँ आते रथों, दोस्त मन के घर है यहाँ, गाँव हरे कहिके। तो बोलत हे बार बार आथों, यहाँ शनिदेव महाराज के मंदिर है। तो मोला भी पता है शनिदेव महाराज के मंदिर है, मैं भी आ चुके हूँ। तो अभी अउ ज़्यादा मज़ा आत हे, काबर के बरसात के मौसम है, हरा भरा नज़ारा दिखत हे। तो अर्पित ला पूछथन, अर्पित क्या बताही भाई यहाँ के बारे में, अर्पित से बात करथन। अपन कैमरामैन अर्पित बताही। मैं पहली बार आत हूँ मंदिर में, मोला अच्छा लागिस। बजरंग बली भी मंदिर है, मैं सुने रहे हूँ, सिर्फ बस ये साईं बाबा के मंदिर बस है, ये के शनिदेव। शनिदेव के बस मंदिर है करके। बजरंग बली के भी मंदिर है, झूला उला लगे है, मस्त तालाब है, सब झन मछली वछली पकड़त हे ती। अउ मस्त है गार्डन है, मस्त हरा भरा गार्डन है। अउ चलो दिखाथन आप मन ला बजरंग बली। सब लइका मन कहात हे बहुत अच्छा है, यहाँ आ चुके हैं, ये पहली बार हम बोलत हे अर्पित, मजेदार जगह है, इससे अच्छा लगत हे बोलत हे संगवारी हो। तो चल तो सभी बजरंग बली जी महाराज के दर्शन करथन। सबसे पहले तो वीडियो में बने रहो, बजरंग बली महाराज के दर्शन कराथन आप मन ला। तो गांव वाला मन बताथे संगवारी हो, यहाँ के शनिदेव महाराज में जो भी अपन मनोकामना, दुख दर्द लेके आथे, वो पूरा होथे। और काफ़ी ज़्यादा मतलब चमत्कारिक है शनिदेव महाराज है। और शनिदेव महाराज के सामने में बजरंग बली के मंदिर है, वहाँ हमन पहली दर्शन करे बर आए हैं संगवारी हो। बजरंग बली महाराज देख काफ़ी गजब के दिखाई पड़त हे। और जस्ट आजू बाजू पानी दिखाई पड़त हे, तालाब है वहाँ, और झंडा भी लगे बजरंग बली के, देख सकथो। चारों तरफ तालाब के नज़ारा दिखाई पड़त हे संगवारी हो आप मन ला, हरा भरा भी नज़ारा है। और गजब के यहाँ के माहौल है भाई। यहाँ आए के बाद हमन ला बहुत खुशी मिलिस। और शनिदेव महाराज के मंदिर यहाँ बने साल भर के आसपास होत होही, ज़्यादा से ज़्यादा साल डेढ़ साल। और यहाँ चमत्कारिक मंदिर के हमन कहानी बहुत सुने हन, और गाँव वाला मन बताथे कि यहाँ के चमत्कारिक मंदिर के बहुत ही ज़्यादा चमत्कार होथे, और कोई भी मनोकामना लेके आथे, वो पूरा होथे। आप मन देख सकथो, हमन ह शनिदेव महाराज के सीढ़ी में चढ़त हन मंदिर जाए बर, और वहाँ चढ़ के आप मन ला शनिदेव महाराज के दर्शन कराबो। तो आप मन देख सकथो, शनिदेव महाराज की जय। ये हरे शनिदेव महाराज के मंदिर, और भगवान ह विस्थापित हे, मूर्ति ह, आप मन देख सकथो। लइका मन के साथ आए हन हमन ह, और आजू बाजू पूरा खेत खलिहान के नज़ारा है, और गांव वाला मन काफ़ी अच्छा तरह से बनाए हे मंदिर ला, लोकेशन ला यहाँ के, और काफ़ी गजब के है भाई। तो आप मन देख सकथो, गार्डन भी गजब के दिखाई पड़त हे। छोटे से जगह में काफ़ी बेहतरीन नक्शा से बनाया गया यहाँ के मंदिर ला। और यहाँ के मंदिर के कहानी बहुत ही ज़्यादा प्राचीन नहीं है तो, लेकिन अभी भी एकर नया नया बने, फिर भी गांव वाले मन ह बताथे संगवारी हो, यहाँ के मंदिर के चमत्कारिक लाभ और यहाँ आए के भगवान ह दुख दर्द ल सब दूर करथे, ओकर कहानी। और काफ़ी अच्छा जगह में बनाए गए, हमन ला अच्छा लगिस भाई। और वहाँ से दर्शन करे के बाद हमन ह अब जाए के टाइम हो गए संगवारी हो। तो देख सकथो चारों तरफ हरा भरा नज़ारा। और संगवारी हो, मोर नाम है राकेश कुमार चंद्राकर है और मोर चैनल के नाम है राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो चैनल ला लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के बटन ला दबा दो संगवारी हो। तो आप मन ला हमेशा हमन ह अइसने अइसने वीडियो दिखात रहबो, अच्छा अच्छा जगह लेके चलत रहबो आप मन ला संगवारी हो। तो वीडियो में देखे ओकर लिए धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।